हा। पछ कुणा शाणी बाप कोनी आवडे? आवाज बढावा जरा। ये। देखो, याडी बापेर नामेती आपण कार्य करेचा, वात खर छ। पण जे वातेती याडी बापेना, हा। याडी बापेर पुण्य भर पडे जाया। कारण का? हा। एकदा केदने कन्या सासरासी जावे रे, माघे परतुनिया पाये। पावे। छोरी सासरेन जावच। हा। फोटो फरफरन घरेन देखच। हा, या बाई भेन घरेन देखच। घरेन देखच। हावा। एकदा केदीने काई? काई? लो महाराज। काई के लागे? काई कच? काई? तुकोबाराया के लागो। हावा। ढेको काय? चालशी। हा, बोला। हा। भिया, आवाज सारखो द। ये बीड जिल्ह्यार लोक कमी छेनी। तो अंदरी वाटो हलो। पुन्हा येताने मावळा मुनका छेनी। हा। आवाज साऊंड, हा, चाल रो, तू लाऊडस्पीकर आपको चाल रो। यार आवाजच छे। हा, हेडर लाऊडस्पीकर आवाज बरोबर द। मुरली, गेवराईन, गेवराईन तो। सांभळो काई? हॅलो, आवाज द। हा। Hello, hello. Hello, hello. Georai तालुका थांब। हा। बीड जिल्ह्याचे। ए, झोसो तारी सागर। काई केला गो? हा। साधुरो पुरावा छ। वा, वा। काहीतरी भजनेर पुरावा छ। काहीतरी पुरावा छ। येन वरच पिपळे पान, येन। देखो, हा। हर मनती कोण करो तुकोबारायार अभंग छे। हा। केला गो। आपुलिया हिता जो असे जागता। जागता। धन्य माता पिता तयाचिया। वा, वा। कुळी कन्या गड्या छोरी नाम का लिदो। हा। छोरा नाम लेरो नी। लेरो। छोरा लेरो। छोरा हे तो पेडा वेटाचा। हा। आणि छोरी हे तो दवाखाने पाडाचा। वा, वा, वा। आणि उ आगडा छोरीरो वर्णन किदो। हा। कुळी कन्या पुत्र होती जे का सात्विक, हरेक वाटत यांचिया देवा। वा, वा, वा। जर कुळेर माई छोरी आसरी, हा। 42 कुळेर उद्धार करत। वा, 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 वा। छोरा फक्त 41 कुळेर उद्धार करायचा। एकच कुळीरो। पण छोरी हाई 42 कुळेर उद्धार करायचा। हा। आणि कु करा जको केन चले जाऊ तमे। वा। छोरी 20, काय हो? गोगडी चालू होतो, आपले समजे चालू। महाराज, हा। छोरी 20 वर्ष ताणी जरी याडी बापेर घरात वागत की। वा, वा। सारी तांडो जर हाळ हाळ करन रोय छोरीन वाट लगाडे टेमेना। वा, वा। वत समजरो 21 कुळेर उद्धार होगो। हा। अन जीस टाइमेन अंतिम टाइमेन आपण बाई चलेगी। हा बा। अरे बाई चलेगी। चलदार मा सारी तांडो जरा हळ हळ किदो। वय 42 कुळे। काम वेतो। हा। ये 21 कुळे किदो नी 42 कुळे उद्धार। वा। करेवाळे ये मारी याडी छ। हा। आणि जगेर मा हित करेवाळ फक्त तीन व्यक्ती छ। हा। बेटी बेटार हित करेवाळ याडी आणि बाप, दुसरो संत, बाबा। आणि तिसरो गुरु। हा। ये तीनच जणा, हा, जगेन बेटार काळजी करायचं। हा। पण याडी बापेन बेटा कसोय रेदा, हा, शेंगडा रेदा, काळा रेदा, कदरो रेदा। हा। पण याडी बापेन बेटा प्रिय छ। हा। साधू कन कसोय मनक्या जावता। वा। पर जो केली। पियेवाळेन वराजो कच, खायेवाळेन वराजो कच। हा। गुरु कन कसे मनक्या जाव, पर लोटे नी। लोटे नी। पछे असे व्यक्ती जगेर माई चावच। पवित्र तो कुळ, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। वा, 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 वा। कुळ पवित्र लागच। हा। याडीर कुस आच लागच। हा। बापेर आच लागच जना बालबच्चा आचे जन्म। आचे जन्म। उदाहरणार्थ वत्तानी मत जाओ, थोडक्यात माहिती देखो। हा। खेते मेहनत आच करो। वा। खेते ज्यार पेरो वत ज्यारच उगे, बाजरी उजेन काम। सर खेते मेहनत भरपूर किदा, तगडी ज्यार पेरे तो आसो सराया। हा। ज्यार पेरन पेर दो, बारीक वे जाय, आवडा कोसरा पड जाय। धांगा जुगे जा कोण काय लोक महाराज। पण पेले गुरु तर बी हा। याडी आणि बाप छ बालबच्चान सदारेवाळ। वा, वा, वा। बाकी जगेम कोई छेनी। कोई। याडी बापेर संस्कार चाया। हा। जना बालबच्चा सदरच। हा। तो सदरेन काम है। हमार सरीक 1000 भजने आली आव। हा। सदरेनी। नळी फुंकिले सोनारे इकडून तिकडे। अरे वा रे, वा रे। सदरेनी महाराज, आलडा आलडा नारगे। वा, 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 वा। तुटगे। हा। दुसरी भेटतो जनार भजन लेरो। हा। मित्रा, मग दुसरी भेटतो जना ये तांडेवाला मदन महाराज। हा। बबन महाराज भर जवानीर मायर। हो। मन वटान लाव मोठे मोठे हमार तांडे मायर। हा। भजन्या। वटान लाव मन गोळगामेन, जाते गामेन, बारकासो छोरा तो ढाळाच निकळच करतानी। वा रे वा। जनार भजन केरोच पण एक लोक सदरे कोणती। आणि सदारेरो प्रयत्न करणो। करणो। सदारे वा वा। करणो। 10 आयुष्य जरी चलावं आपणो, हा। आणि वर माई 10 लोक जरी सदरगे, तो पुण्य मळवो। तो वर पुण्यच। मळवो। वा वा। न तो रातन दाड भजन लिदे याडीरन भिया बे सदरेन काम है। सारी रात पकडन काय नाही। काय नाही सापडत दुसरं महाराज। काय सापडत नाही। देखो बाई कशी व्यक्ती। आओ। बाई कशी भेन चलेगी। कशी चलेगी सीताबाई? अन तारे बिना मारो रे। वा, वा। तुझ बिना मज कोण तारी, गोवर्धन गिरधारी। वा, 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 वा। देखो। हा। द्रौपदा केला भगवंतन, भगवान, तारेशिवाय वेली मन कोई छेनी। कोई छेनी तारी। दुर्योधन दुःशासन। हावा। आहे पण चोरी रे। वा रे। तुझ बिना मज कोण तारी, गोवर्धन गिरधारी रे। रे। एक से एक छ केलागो वो। असे घणे मोठे छ। बलवान छ। हा। दुर्योधन दुःशासन। हो। भगवान ताकतेन चूर छ। अच्छा। पण तारे सहारे शिवाय मन पार लंगेना आधार। भरी सभा मा द्रौपदा रो। प्रभु लाला बजाती हाय रे, तारे बिना मारो रे। बड़ी सभा में द्रौपदा खड़ी। हो। दुर्योधन दुशासन। वा, वा। खैच रही मेरी साडी रे। वा, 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 वा। तुझ बिना मज कोण तारी, गोवर्धन गिरधारी रे। साडी खिचरे महाराज। हा। साडी खिचरा के। वा, वा। लटा पकडली दे द्रौपदा। आणि सभार माई आय। हाल कररा के। हाल कररा के निसे किती भगवान। हा। मातो भांदी कोडी मातो पुना। कोडी भांदी भिया। जना तमारो नैनाट करियो। हो। दुर्योधना। हा। तार लोईर माई मार मातो चोपडियो। वा, वा, वा। टोपरे तेल लगाडच आबेरी बाई, विश्वासी तेल लगाडच। हा, वा, वा। सांभळ काई? हवानी। आणि मार मालके हुडियांग मार दशा किती करताणीन। हा। तार लोईती मातो चोपडी, वान मातो भांदी केलाग द्रौपदा। एक भिया। वोन कच बाई। वोन कच बाई। खरोखरच बाई वेते। एरे सारू। हा। मारुती आडे। हाव। ए भाऊसामती। हा। 51 रुपया आवच, धन्यवाद। वा, वा। हा? काय हो? तर 5 मिनिटाला। हा, हा। हाडो रे। सांभळो काई? म कत कम पड राजू को मन कनी। बाईन मार नाही भजन बोल का? पुटो थापडू चो बाहेर बी। दादा कुकी दे जको खेत का बाईन। माता कापी दे गंगाम जाताना। मन बोलाय तो कशान बसतो? मातो कशान किदे हाय भजन बोल का बाईना? वर पुटो थापडून दादा पुटो थापडूच मारत रे। मग काय पांघरी दादा नाम करत छेनी। दादा करा दिवर करन लगे हाय बोल का बाईन भजन। माय 5 मिनिटं कोण देन माय आगो, वो बाईर भियार भजन वर्णन ती, बाईन मोक्ष मिळ जाय, वसं भजन मन आयनी। विरेळा मार मोदी विरेळा। काई मार गुरुर केळ छ। बेटा, से करस तो भजन मती बोले तो, पण वाईट मार्गेन मत जायस। असे भजनेती उदार बेरे। दाडा टेमेन दाडानच भजन बोलणू। माता पराती करायला लागे जको केणू। थांब। कधी आली तू? पिंड तीन वेळा का करत मनक्या? एक दावाना। पिंड दान करेर महत्व कूं तमेन। एक 14वाना आणि एक वर्षालेना। वर्षाल का करच आणि कराती करायला लगे। माता कुण दिनो सेरा गाड्या। आती अंग हांग कोण करे पिंड दान? ये बाहेर भियार भजन। विष्णुदास महाराज उड्या बोलत ना असे बाई भिया। हा। माई काही घालतो। भेन कच रे। हा। हाय आंगणो सुनो दिखाव छ। हा, दिसाचा। जरा भेन कच विरेडा। हा। मार मोबी विरेडिया। वा, याडी दिशेनी रे विरा आपणे अंगणिया। हा। केरे घर गी हे पामणिया। कतय गीच? आज 12 दन वेगे। हा। याडी कत विया? वा, वा। फोन लगाव कच विरेडा ना। हा। पण याडीरो phone switch off करनाको महाराज उचेरो। वा, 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 वा। काई करनाको? उचेरो कोर, phone switch off करनाको। हा। जरा याडीन जाणू लागो। जाणू लागो। कोणी काई? आवड। वच। गी काई याडी रे, आपणे मामारे घरे ना, मामारे घरे ना। वीरा पूछो मामाना, पूछालो मामीना। आना हानू बोला रे मारो वतीला वीराणिया। आपणी मोटी बेरे करा रे, ओ बेरे रे गाना, बाई गो। जातानी देखिया, मारे वीरे आवेला। आना पुना यारो छेनी याडी रे। झणकेच भेने, नाती पोत कच महाराज। वा रे वा। म मार घरेर गी काई? हा बाई। कुपीर घरेर गी काई? हा। पण जना आपणे जन्म लेणू लागच। वा, वा, वा। जन्म एक गामेती आणू लागच। हा, मराठी गामे जाय। ओच गामेन आपणेन होटो जाणू लागच। वा, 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 वा। हाई वात केनी रटाई कोणती। हा, वा। आणि वत वसेला चालेने। हा। हा, लो महाराज। राळो किगत बांगरी, ईर्षामती 51 रुपया धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा, वा। सामकी याडी जिताभाईरो आशीर्वाद। हा। राखी लाई रे लीला रुमाल लाई, कोनी बलायो, कोनी बलायो, वीरा बोले आई। राखी लाई रे। कोनी बलायो, कोनी बलायो, वीरा बोले आई। ए, राखी लाई रे, लीला रुमाल लाई, तू कोनी बलायो? कोनी बलायो, वीरा बोले आई। राखी लाई रे, लीला रुमाल लाई, तू कोनी बलायो? कोनी बलायो, वीरा बोले आई। ए, 12 बेरा माई राखी पौर्णिमारो चान। एक एक पिसा भेन गोळा करेला। अन तारे सारू टोपी रुमाल लाई, तू कोनी बलायो, कोनी बलायो, वीरा बोले आई। राखी लाई रे। कोनी बलायो, कोनी बलायो, वीरा बोले आई। ए, 12 बेरा माई राखी पौर्णिमारो चान। बोल, बोल, बोल। एक एक पिसा भेन गोळा करेला। अन तारे सारू टोपी टायल लाई, तू कोनी बलायो, कोनी बलायो, वीरा बोले आई। राखी लाई रे। कोनी बलायो, कोनी बलायो, वीरा बोले आई। कवडा प्रेम छ भेनेरो। वा, वा, घणो प्रेम। 12 मिनट में राखी पौर्णिमारो सण आवच महाराज। हावनी। भाई नाही बलायो। वा, वा। तरी भेनेरो जिव्हाळा रच। हा। एकादी भेन गरीब रेणो, ओर भाई नोकरीन रेणो, हाटेन जाया, ओ माईती 10 रुपया लाया। रोजेती जाया, ओ माईती 20 रुपया उराया। वा, वा। मारो भाई नोकरी वाळो छ। हावनी। मारो भाई नोकरी वाळो छ। वा, वा, वा। ओने चांदी राखी लाया। हा। टायल लाया, टोपी लाया। शाबास। आणि भेन बडे उल्हासेती आया रे। हावनी। पछ विचार करो। हा। अरे भाईना भेनेरी उभरेती गोडी। एकलीनी भोजाईन मुंडो कीदी काडी। मार बाल बचियाना मेला आई तो कोनी बलायो, कोनी बलायो, राखी लाई रे। बडे उल्हासेती आई। हावनी। यात्री कोनी भेन काई, मने बी दी छोरी छ। हा, आपणे सामुरी। मारे घरे उपरेन वात करू छु। वा, वा, वा। मने एक बोडी छ। हावनी। पण मार छोरी एनुन याडी छेनी। वा, वा। काई छेनी? याडी। याडी। याडी छेनी। कोरोई भजन आवच मना। वा। पण म वसे भजन बोलूनी। बोलनी। कारण का वोती मारोय उद्धार कोनी व्हेवाळो। वा, वा, वा। आणि अंगेर लेकुरोय उद्धार कोनी व्हेवाळो। यासे भजन लेन महाराज हमने अडानी। तो देखो महाराज, अतरा प्रेमेती भेन आव। हा। छिजारून घर मेली आई छु रे। वा, वा। गाडी कोनी मळी, माईन पगेती आई छु। हा। केन कच भाईना। भेन आवगी।